मोती से नहीं, शोभा है हाथ की। है हाथ जो भगवान का पूजन किया करे, मरकर भी अमर नाम है उस जीव का जग में। प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे। ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, लागी लागी। 41। अबे लगू तमारे समोर 28 भाग धर्मी बाबान सेवादास महाराजेरो भेट। बालाजी प्रसन्न वेताणी ओन खरो रूप वतावच। या आपण 41वे भागेर माई आपण सांभळेवाळ छा आणि म बोलरो छू। तो ओरे आंग एक गणेरो दी कडवार माई स्मरण करू छू आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की। लाल लाल सेवालाल, लाल लाल सेवालाल। वा वा। लाल लाल सेवालाल, लाल लाल सेवालाल। वा भाई। ए लाल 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 सेवालाल, लाल रे लाल सेवालाल। वा। हो, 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 हो। प्यारे भाइयो, जगतगुरु सेवादास महाराजेन प्रार्थना करताणी अब धर्मी बाबारे विषयेन म सुरुवात करू छू, तो शांत चित्तेती सांभळियो, असे तरार अपेक्षा लेताणी भजनेन सुरुवात करू छू। हा। हैदराबादेती छावणी ले जारो धर्मी सात भक्त बालाजीरो र। हैदराबादेती छावणी ले जारो। हैदराबाद तिरुपतीन जारो। हैदराबादेती छावणी ले जारो, धर्मी सात भक्त बाला। तिरुपती दक्षिणेरो देव। अति भाव ओन देव पावा। अवतार छ निराकारेरो। हैदराबादेती तिरुपती जारो। ए तिरुपती दक्षिणेरो देव। आदि भाव ओन देव पाव। अवतार छ निराकारेरो। अवतार कळेनी ओनू रो। सेवादास महाराज हैदराबादेर बादशाहना, निजामेना आशीर्वाद देतानी ओतेती आंग तिरुपतीरो दर्शन आणि आंग सुराखंड जायरो आसेत्रारो ठाम मणेर माई ठेराताणी सेवादास महाराज ओतेती लदणी वटारो छो, लदणी। भागा नगरेती जारी लदणी। सुराखंड जारी रे छावणी। तांडो मोटो बाबूरो पसारो। अवतार कळेनी ओनू रो। हैदराबादेती लदणी ले जारो। बोलो, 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 बोलो। भागा नगरेती जारी लदणी। सुराखंड जारी छ छावणी। तांडो मोटो बाबूरो पसारो। हैदराबादेती बाबू ले जारो। प्यारे सज्जनो, जना सेवादास महाराज तिरुपतीरे दिशाना छावणीर तयारी जारी छ, सुराखंडेर तयारी कररो छ। वो ठिकाणे पर मेरे भाइयो, रामजी नायक कीदो व्यापार। धर्मी साथ ओंदुरेर लारा। सोबते मलाका बणजारो। हैदराबादेती टांडो ले जारो। धर्मी साथ खूब जुनो मनक्या। जना भीमा नायकेरो बाप रामजी नायक जना लदणी करतो तो ओनेरे सोबतेर माई भाका धर्मी एनेर सुद्धा लदणी वेत्ती। जना बालाजीरो भक्त दन भयानक वेगे, वय वृद्ध मनक्या, पण शेवट शेवट प्यारे सज्जनो, रामजी नायक कीदो व्यापार। धर्मी साथ ओंदुरेर लारा। सोबते मलाका बणजारो। हैदराबादेती टांडो ले जारो। जना बालासाहेबेर भक्त तिरुपतीरे माई 12 वरस तपस्या कीदो धर्मी साथ। जना एक दन बालासाहेब ओन प्रसन्न वेगो। प्रसन्न वेजाय नंतर ओर भक्ती, ओर वागणूक, ओर नेम तपस्या येन देखते बराबर बालाजी प्रसन्न वेताणी जना भीमा नायकेरे घर सेवादास लीदो अवतार। चमत्कार ढाका धर्मीरो। हैदराबादेती टांडो ले जारो। खाली दो अवतार। चमत्कार ढाका धर्मीरो। हैदराबाद ती डांडोली जारो। जना सेवादास महाराज, रामजी नायकेरो छोरा भीमा नायक, ओरे पेट गुत्ती बेलूरीनी जन्म लीदो। जना धर्मी सात वयोवृद्ध बुड्ढो मनक्या आणि बालाजीरो कट्टर भक्त, तो बालासाहेब ओन प्रसन्न वेताणी चमत्कार वतारो छ वो ठिकाणे पर मेरे भाइयो। धर्मी सातेर भक्तीरो जोर, बालाजी वेगो साक्षात्कार। ई आवाज दास मोवनेरो। हैदराबाद ती डांडोली जारो। बालाजी प्रसन्न वेताणी धर्मी सातेन के लागो, धर्मी सात, धन्य तार भक्ती। पछ काई इच्छा छ? केरे सारू तपस्या? केन वता, आज म तोन प्रसन्न छू। आणि जे मांगीस ई तोन देन तयार छू, असे दृष्टिकोणेती मेरे भाइयो। धर्मी सातेर भक्तीरो जोर। बालासाहेब वेगो साक्षात्कार। ई आवाज आंबोडा वाळेरो। हैदराबाद ती डांडोली जारो। प्यारे सज्जनो, धर्मी सात हात जोडून उभरे लागो, भगवान, धन्य तार महिमा। आणि तोन काई मांगू? मांगेसरीक तो आजी काई शिल्लक रेगो कोनी। जना बालासाहेब रेताणी कछ, मांग, काई चावछ का? वो ठिकाणे पर मांगणो पडस। तपस्या किदे म्हणजे काहीतरी लेणो छ, असे दृष्टिकोणेती जना धर्मी बाबा रेताणी के लागो, बापू, आज जे रूप मन दिकाळो, आज साक्षात्कार सगुण रूपेर माई तू मार मुंड्यांग हुबो छी, आसो सदा नीत मारे सोबत रेणो, सोबत। ईज मार मांगणी, ईज मार। बालासाहेब तथास्तु के दिनो, धर्मी सातेन को कि अब सदा नीत तारे सोबत, जसो जगद्गुरु सेवादास महाराजेर सोबत जगदंबा रात्रन दिन मलका मलक फरीच, असे प्रमाणेर तार सोबत सुद्धा म रेवाळो, तार सोबत सुद्धा म रे। आशीर्वाद दे दे बराबर। जना धर्मी बाबा विचार किदो की सेवादास कुण आणि जगदंबा कुण, येरो परिचय तो लागो भीमा नायकेरो सुपुत्र सेवादास महाराज। आणि ओन जगदंबा ऊ भक्ती दिनी आणि ऊ कलागो ओर साथ में फर्रीच साथ में। पछ सदानी तारे सोबत रियू सोबत। पछ धर्मी बाबार एक इच्छा हुई की सेवादास महाराज असो महान संत आणि खरोखर तो ठीक छ, तो कलागो वसे संतेर समागम, संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी, असे दृष्टिकोणेती बापूर दर्शने सारू आशा छ आणि मार जायेर तयारी छ, तयारी। प्यारे सज्जनो, जना धर्मी सात धन्य किदो, धन्य। असे संत वेगे र जगे मारे। तारे गोरूमा, तारे गोरूमा गोर समाजे मारा। असो संत वेगो र जगे। तारे गोरूमा। असो संत वेगो र जगे मारे, तारे गोरू, हा, तारे गोरूमा गोर समा। धर्मी बाबा विचार करतानी ये संतेर भेट कना विय, असे दृष्टिकोणेती मेरे भाइयो, तिरुपतीरो मंदिर छोडतानी आणि बालासाहेबेर आशीर्वाद लेतानी सेवादास महाराजेन भेटेन निकळो। वो ठिकाणे पर धर्मी किदो तयारी, सत सेवक निराकारी। कना भेट विय मारी, महाशक्तीरो पुजारी। उठ परभाती किदो तयारी, रामपुरे मा तारे गुरु। वा, वा, वा। हा। ए, भाव मत करो। ए, असो साधु वेगो राजा गे मारे तारे गुरु। धर्मी साथ सेवादास महाराजेर भेट ले सारू मंदिर छोडतानी चलो जावछ। बापू कत मळिय, असे दृष्टिकोणेती मेरे भाइयो, एकांदी जसो गावडीन जसो लवारा आशा लागच, असे तरार धर्मी साथ धाटो जावचो, धाटो। धर्मी बाबार तयारी, सत्य सेवा निराकारी। कना भेट विय ओरी, महाशक्तीरो पुजारी। उठ परभाती किदो तयारी, रामपुरे मा तारे गुरु। हा। चलो जावा वाटेती, काई वेरी फजिती। नंदी लागी अंगेती, धर्मीर वेंडी भक्ती। पूछे लागो जातानी, एक तोरे मार गुरु। हा। ओ हो, असो साधु वेगो राजा देवा। हा। एकदम पाणीर धार जसो समुद्रेर माई भळेन जावच, असे प्रमाणेती संतेर भेटे सारू धर्मी साथ जना जाता जाता आंग पैनगंगा लागी। कारण भक्ती म्हणजे वेंडी छ। दीवाने से दीवानी बनता, जभी भगवान मिलता। असे दृष्टिकोणेती जना धर्मी साथ केरो गंगा याडीन, सामळ मारी वातेन। भाया मळो काई तोन, ऊ कुणसे दिशान। केद याडी हात जोडू घडी घडी मा तारे। वा भाई वा। ओ, असो महात्मा वेगो जगेमा। गंगा याडीन धर्मी बाबा बोलेन लगो, याडी, तोन सेवादास महाराज दिकाय काई? प्यारे सज्जनो, भक्तीरे वेडपणेर माई गंगा याडीन ओनी एक नवल वाटो की खरोखर भीमा नायकेरो सुपुत्र सेवादास महाराज। जना गंगा याडी केलाग, सामळ धर्मी वातेन, मारो लेल ध्यानेमा, भेट वे जाय तोन, निरोप केदे सजाना। एक वणा तीर्थ लेदा धोलू पगेन कोर। वा भाई वा। असो संत वेगो जगेमा। वा भाई वा। पैनगंगा धर्मी बाबार मुंडेती सेवादास महाराजेर नाम सांभळते बराबर धर्मी बाबान केलाग, महाराज, जना बापूर भेट वे जाय, जना केलागो पुन्हा मन वोर तीर्थ कना पग धोलू, मारी बी आशा छ, तो केलागो मारी निरोपोन केदेस, निरोपोन। प्यारे सज्जनो, अतरा निरोप लेताणी धर्मी बाबा आजी आंग निकळो आंग। चलो जाओ आड वाटेती। आंग खाया चढेती। जाडो जाडी जंगलेती, बापूर वेरी फजिती। आशा भारी लागी, भेट वे जाय मन। अरे गोरू। वा वा। ए, असो संत वेगो जगे मारे। वा रे भाई वा। अडचणेरी वाट। मोठे टेकडा बडी घाट। चालेना छेनी रे वाट। झाडी वजी वजी दाट। कनासीर भेट विया। आजो भेटेना गोर गोर। मेरे भाइयों, सेवादास महाराजेन भेटे सारू धर्मी बाबा झाडी जंगल न वाट देखता, न कोई जीवेर परवा करता, असी परेशानीर माई रात कळेनी, दन कळेनी। मेरे भाइयों, काटा धाटार वाट काई वेनी, बापूर भेट काई? कारण देव मिलता लेकिन दीवाने से दीवाने बनता जब भी ईश्वर मिलता। असे दृष्टिकोणेती सारी जंगल, खोळा, टेकडा, कोई वातेर म्हणजे नाच छेनी, दिशा भूल वेगी, दिशा भूल। देहभान विसरगो, देहभान। जना शेवट एक जागे पर हुबरेगो, हुबरेताणी बालासाहेबेन अरदास किदो, अरदास। हात जोडू छू तोन, काई वेला जीवेन। कंदर आय रे तोन, काई भूलगो रे मना। हाक मारू बालासाहेब आजो रे काना। वा रे भाई वा। आखिर में दोयर लढासू बापूर दर्शनेर आशा मेरे भाइयो, वो ठिकाणे पर असो चमत्कार धर्मी बाबारे जीवनेम घडेर नंतर शेवट नाकी जीव आवो, पण धर्मी धर्मी बाबार हट्टर जते लगू बापू मन मळेनी, ओते लगू कलागो म होटो जायवाळो छेनी, असे दृष्टिकोणेती मेरे भाइयो। हाक मार बलेना। दया आय रे तोना। भुलगो काई रे माना, कतेसी बेटो छी जाना। अन्न पाणी छेनी बापू, ओरे पेटेना। वा भाई वा। प्यारे सज्जनो, रंगे रंगेर धावा करे परती जना ईश्वरेना जेव्हा बेंबीचा देठ तुटे, तेव्हा सखा विठ्ठल भेटे। असे दृष्टिकोणेती जना सेवादास महाराज ओर दया, ओर म्हणजे दशा देखताणी, हा, बापू ओन भेट देर तयारी करछ, तो वो ठिकाणे पर मेरे भाइयो, भयान जंगलेर माई जना ओनो रूप कुणसो वतावछ, कुणसो? जना 3755 गावडी बाल अवतार माई कांदे पर जुरमोतीर घुंगडी, हातेर माई लकडी, माते पर पागडी, असे अवतार माई कमीत कमी 7-8 वर्षेरो बाल गुराकी करताणी एके खाळियारे काटे पराई एके भयान खोळार माई एकलो गावडी चरारो, गावडी। गावडी चरारो, गावडी। जना धर्मी बाबार लक लागरी लक। राम भजेचा, राम भजेचा। हरी बोलोली रे। भाया बोलो रे, भाया बोलो नी, बोलो नी, बोलो नी रे। आओ, धर्मी जारो रे काना। गायक्या बेटो झाडे कना। बाल अवस्था मरेना, धर्मी विचार कराना। जाताणी ना पूछे लागो, वो पोरा वाळेना, बोलो, बोलो नी। बाबू बोलो रे, भाया बोलो नी, बोलो नी, बोलो। मेरे भाइयो, 7-8 वर्षेरो बालक आणि चरित्र जसो भगवान गोपाल कृष्णरो रूप, माते पर पागडी छ, मातेर माई मोरेर पंख, गळेर माई रान फुलेर माळ, असे अवतार माई जना धर्मी बाबा पूछे लागो बापूना, सांभळ मारी वातेना। भाया मळो काई तोना, खबर केदा रे माना। सेवादास आजमायो धर्मी बाबाना, बोलो, बोलो नी। हा। सेवालाल बोलो रे। धर्मी बाबा हुबरे गो, हुबरे ताणी सेवादास महाराजेन पुछरो छ, बापू, सेवादास महाराज भीमा नायकेरो सुपुत्र, वरकन गावडी ढोर भक्कम छ आणि ऊ गायक्या छ कलागो, तमेन दिकाय काई? ओ ठिकाणे पराई सेवादास महाराज रूप न बताता ओन समजदारीती केरो छ, वेंडो, सांभळ मारी वातेना। कसेन आया जंगलेमा। मांगे भक्तेना। जातानी भेट बापू भेट दिया दोना। बोलो बोलो नी। सेवा बोलो रे, सेवा। प्यारे सज्जनो, सेवादास महाराज रूप न वताता धर्मी बाबान के लागो, वो असो एक लागो जंगलेर माई, जेरे सोबत आदि माया शक्ती वोती मुंडेती बोलती हिंडच, तो वोन जंगले मायर काही गरज छ क लागो। वो कतीतरी एकांदी निवास ठिकाणे पर